कार्यक्रम म महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर दिनेश पांडे ह छात्र-छात्रा मन ल सद्भावना दिवस अउ पर्यावरण संरक्षण के बारे म जानकारी दिहिस। किया गया था कि सद्भावना दिवस के रूप में आज का दिन मनाया जाए। तो इस कार्यक्रम के अंतर्गत हम लोगों ने पूरे महाविद्यालय परिवार ने मिलकर सारे बच्चों को लेकर मानव श्रृंखला का आयोजन किया, ताकि उनके बीच आपसी सद्भावना ज़्यादा से ज़्यादा बढ़े। इसके अतिरिक्त वृक्षारोपण का कार्यक्रम किया, जिसमें ये भी बताने का हम लोगों ने प्रयास किया कि ये सद्भावना न केवल अपनों के बीच होनी चाहिए, बल्कि प्रकृति और संसार के बीच भी हमारा सद्भावना बना रहना चाहिए, ताकि हम ज़्यादा से ज़्यादा वृक्ष लगाएं, आने वाले जल संकट से हम निपट सकें। इसके अतिरिक्त निबंध प्रतियोगिता का आयोजन किया जा रहा है और साथ ही अलग-अलग कमरों में बच्चों को बिठाकर हम लोगों ने, मैंने स्वयं उनको संबोधन प्रदान किया और मेरे स्टाफ के अन्य सदस्यों ने भी अपना उद्बोधन प्रकट किया। विद्यालय में हम लोगों ने सभी वृक्षारोपण किए, यहाँ निबंध प्रतियोगिता हुई एवं सभी के प्रति सद्भावना रखने की जो इच्छा होती है, उन सभी को एक दूसरे के प्रति सद्भावना रखने की इच्छा प्रकट करने के लिए सभी को प्रेरित किया गया है। और यहाँ पर सभी ने मानव श्रृंखला बनाई थी, जिसमें कि सभी जो स्टूडेंट जो हैं, वो सभी पार्टिसिपेट किए थे और यहाँ पे निबंध प्रतियोगिता जो है, उसमें सभी विद्यार्थियों ने भाग लिया। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।